त संगवारी मन ला जय जोहार। अउ जय छत्तीसगढ़। जेन संगवारी मन हमर पार्ट 1 वीडियो ला नइ देखे हो तेन मन हमर चैनल म जाके देख लव, ताकि पार्ट 2 ह ना तुमन ला अच्छा से समझ आवे। अउ साथ ही लाइक, सब्सक्राइब अउ कमेंट जरूर। त तुंहर लइका ह कतना पढ़े हे, का करथे, तेनो ल तो बतावा भाई, तभे त बनही। लेवा लेवा, बढ़ा चढ़ा के जल्दी बतावा। त हमर लइका के गुणगान हमें थोरे गाबो जी, हमर लइका ना अपन मुंह से खुदे बताही। त ले लइका, तहीं बता डर गा, तोर म का गुण हवय तेला। अरे त मोला पूछत हे गा, मैं कइसे भैरा, होगे सत्यानाश। तैं एकदम सब्बो ल एकदम सही सही बता सकते हैं यार। एक आध बढ़ा चढ़ा के बता कर ना। का बढ़ा चढ़ा के बताए हंव जी, का बढ़ा चढ़ा के? सही हे तेला सही बताए हंव। का सही बोले जी, का सही बोले हस? तोर सही बोले के चक्कर म पूरा मंगनी ह टूट गे। अउ बतावत हवय, ए टूरा छेरी चराथे कहिके। एमा मोर का गलती हे जी, एमा मोर का गलती हे? एमा ना सब तोर गलती हे। तैं ह पढ़ाई लिखे म ध्यान नइ दे हस, अउ छेरी चरे म ध्यान दे हस, तब पछताए अब। त मैं तो जावंव गा स्कूल संडे संडे के गा। नइ, त मैं लहुट के आ जात रहे हवंव। चल बे, अब चुप रही। पढ़े लिखे के दिन म पढ़े नइ हस, अभी होशियारी मारत हस। चला भैया, बहस करे के मतलब नइ हे, जेन होगे तेन होगे। चला बढ़ा चढ़ा के बताना हे। ले चला भैया, दूसरा जगह जाबो अब, फेर घर जात ले ना हम भी मन ला टाइम होही। उहाँ जाके कइसने बढ़ा चढ़ा के बताना हे, तेनो ला अभी बता दे भाई, नइ फेर हम भी मन ला ना लफड़ा होही। एमन बताए बर नइ लागे रे, चला उहाँ सब बन जही। ले चला त फिर चलथन, फुल बढ़ा चढ़ा के बताना हवय। Let's go, आवा पाछू पाछू मोर। अरे देखा जी, इहाँ ना कुछ गड़बड़ नइ करना हवय, इहाँ सब ला ना बढ़ा चढ़ा के बताना हवय, ठीक हे? नहीं, का खाना हे गा, का खाना हे? मोला ना अब्बड़ जोर से ना भूख लागत हे, लेवा जल्दी मंगावा, का व्यवस्था हे ते। देख भैरा, तैं ना खाए पिए के बात मत कर, अगर खाए पिए के बात करना ना त घर जाते हैं, एमन ना काम ला ना बिगाड़ मत। हव, सही कहत हवय, आधा ज्यादा काम ना तोरे से बिगड़थे, तैं चुपचाप रहे कर। हव ले, सही कहत हस, अब सबो ल तुही मन खा ला, मैं काहीं नइ खावंव। हाँ, हाँ, एकर ना खवई पियई के मारे ना हमन तीनों झन परेशान हन। अब ना एकर बात म ध्यान नइ देना हे, अउ बला सगा मन ला दुवारी म। हव, हव, ले मैं चिल्लावत हंव सगा मन ला। आई, चिल्ला मंगावत हस सगा मन करा? हाँ, ले मोरो बर मंगा लेबे। हाँ, हाँ, ए भैरा ल ना लालीपॉप चुचरवा यार, तभे चुप रही। अबे डाउन, तहूँ एकर बात म काबर ध्यान देथस बे? ले ना, ओती सगा मन ला ध्यान देते हैं। अउ तैं ह चिल्ला ना गा सगा मन ला, अइसने खड़े हवस देखत देखत। अगर निकले ना गा, घर म कोन कोन हवव? हमन सगा देखे ल आए हवन। इहाँ तुमन कोन हव गा? जावा, हमर घर म कोई नइ हे, एकदम खड़े हो झुट्टा असन, हमर घर के दुवारी म। हमन तोला झुट्टा असन दिखथन, हमन नो हरन झुट्टा, हमन ना सगा हरन, टूरी देखे बर आए हवन। हाँ, त अब देख देव ना, त अब जावा अब। कहाँ कहाँ आए थे टूरी देखे बर? ए ह ना बाबू, ज्यादा बात करत हवय, दव का बत्ती ला। अरे, तैं ह ना बनत काम ला ना बिगाड़ मत, थोड़ा शांत रही, शांत। अब वो नोनी, हमन ला ना तोर से बात नइ करने हवय, तोर बाबू से बात करने हे, बला तोर बाबू ल कहाँ हवय? हाँ, अउ नइ बला, का कर लेबे तैं ह? कइसे? तोला तोर घर म नइ सिखाए का बड़े मन करा कइसे बात करने तेला? भारी एमे राग चपड़ चपड़ मारत हस। बाबू, ए तो गा ए टुरा मोला मारहा कहत हवय। ए दादा, ए टूरी त हमन ला मार खवाही तइसे लागत गा। अरे, तोला का होगे वो? कोन मारत हवय तोला? अगा, हमन ना लड़की देखे बर आए हवन हमर बाबू बर। काय हमन ना जे तरिया में पूछेन ना, त तुंहरे घर के नाम ला बताइस हवय। ते तब आए हवन गा लड़की देखे बर। हाँ, आवा सगा हो, आवा, सही घर म आए हव। काला खावा किथे गा? लेवा चला अंदरे म खाबो। हाँ, त लेवन सगा हो, अब बाते ल चालू करथन अब। ये त सगा हो, हमन लड़की देखे बर आए रहे हवन। अब लड़की ल दिखा त समझ आही गा। हाँ, त हमन तोर आँखी ल थोरे मुंदे हवन गा। ये दे खड़े नोनी, हाँ, देख लव गा। या, ये तो एकदम मस्त दिखत हवय गा। अबे, उसने नइ कहा रे सबके सामने म। मोर कहे के मतलब हे गा कि ना, एक प्रकार से ना एकदम बनेच दिखत हवय, अइसे कहत हंव। Thank you, thank you. त तुंहर लइका ह कतना पढ़े हे, का करथे, तेनो ल तो बतावा भाई, तभे त बनही। लेवा लेवा, बढ़ा चढ़ा के जल्दी बतावा। त हमर लइका के गुणगान हमें थोरे गाबो जी, हमर लइका ना अपन मुंह से खुदे बताही। त ले लइका, तहीं बता डर गा, तोर म का गुण हवय तेला। अरे, त मोला पूछत हे गा, मैं तो एमए ओमए करके बइठे हवंव गा। अरे, त पढ़े लिखे में ठीक हवस गा, लेकिन अउ तैं का काम करथस गा? अरे, मोर काम म कहिथस तें गा, मैं तो हेलीकॉप्टर चलाथंव गा, अउ ना संगे संग ना पार्ट टाइम जॉब तो करथंव। अरे, हेलीकॉप्टर चलाथस गा, एक नंबर गा, एक नंबर। अउ का पार्ट टाइम जॉब करथस तें गा? ये रेलगाड़ी के ना चक्का पंचर होथे ना गा, त महिच बनाथंव, मोर अलावा ना अउ कोई नइ बना सकय। या, ये तो मैं पहली बार सुनत हंव जी, रेलगाड़ी तको पंचर होथे कहिके। होथे गा, होथे। हमर डहान तो सोझे रेलगाड़ी सड़क म चलत रहिथे, कांटा इसने छेदाथे, त पंचरे हो जाथे। हव, हव, अउ उही पंचर ल ना मही बनाथंव। ले, बने हे गा, बने हवय। अउ तैं तो अपन लइका के बताए नइ हस गा, का करथे, का पढ़थे तेला। अगा, मोरो लइका ह ना बहुत पढ़े हवय, विदेश जावय, विदेश पढ़े बर। हाँ, त विदेश म का पढ़े तोर बेटी ह गा? अगा, मोर बेटी ह ना इंजीनियर हे, इंजीनियर। ए घर देखत हस, तेन ना एकरे बनाए हरय। या, ए तो घर ल एक नंबर बनाए हवय गा। हमर डहान ले ना रिश्ता पक्का हे, पक्का। हमरो डहान ले रिश्ता मंजूर हे गा, मंजूर हे। या, अउ अतेक टाइम ले बइठारे हो, कहीं खवाए पियाए घलो नइ हो गा। नाश्ता उस्ता ल कम से कम करा दव जाए के टाइम। या, त तुमन नाश्ता काबर टेंशन लेथव जी? तुमन घर ले खा के आए हो कि तुमन घरे म जाके खाहा? ये दे, हमर समधी चिट्टा हे तइसे लगथे जी, खायो बर घलो नइ पूछे गा।